नमस्ते प्रणाम बहुत सुंदर एगो शिव चर्चा के भजन लेके आई बनी। सुन के बहुत सारा दुलार प्यार दे। हम लोग काहे सब लोग हमनी के सपोर्ट कर छोड़ देले बा। थोड़ा सपोर्ट करी लोग, सपोर्ट करें लोग तो बड़ा मन खुश रहेला। काशी में भोला रोप दिहले भंगिया धतूरा हो। काशी में भोला रोप दिहले भंगिया धतूरा हो। काशी में भोला रोप दिहले भंगिया धतूरा के जे रोपेला हरी हरी में हदी हो। के जे रोपेला हरी हरी में हदी हो। के जे रोप देला के जे रोप दिहले भंगिया धतूरा हो। काशी में भोला रोप दिहले भंगिया धतूरा हो। काशी में भोला रोप दिहले भंगिया धतूरा हो। काशी में भोला रोप दिहले गौरा जे रोपेली हरी हरी में हदी हो। गौरा